ಕಲ್ಯಾಣ ವಿಶ್ವದ ಕಲ್ಯಾಣ ವೆಂಕಟೇಶ ಕಲ್ಯಾಣ ವಿಶ್ವದ ಕಲ್ಯಾಣ.
శ్రియకాంతాయ కళ్యాణ నిధయే నిధయేర్థినాం శ్రీవేంకట నివాసాయ శ్రీనివాసాయ తే నమః. హరి ఓం. శ్రీ గోవింద గోవింద గోవింద. అస్య శ్రీ భగవతో మహాపురుషస్య మహావిష్ణోః ఆజ్ఞయా ప్రవర్తమానస్య అద్య బ్రహ్మణః ద్వితీయపరార్థే శ్వేతవరాహకల్పే వైవస్వతమన్వంతరే కలియుగే ప్రథమపాదే జంబూద్వీపే భారతవర్షే భరతఖండే శకాబ్దే మేరోః దక్షిణే పార్శ్వే అస్మిన్ వర్తమానే వ్యావహారిక శ్రీ ఆదివరాహ క్షేత్రే వెంకటాచలే అస్య దేవదేవస్య భగవతో నారాయణస్య శ్రియఃపతేః పురుషోత్తమస్య శ్రీభూమి నీడా సమేతస్య శ్రీ శ్రీనివాసస్వామినః కళ్యాణోత్సవం కర్మాంగం మమ. గృహస్థులు వారి యొక్క గోత్రాన్ని మనసులో స్మరించుకోండి. వారి పేరు, ధర్మపత్ని పేరు, కుటుంబ సభ్యుల పేర్లు, అందరి పేర్లు మనసులో స్మరించుకుంటూ వారి వారి కోరికలని ప్రార్థనల్ని స్వామివారికి విన్నవించుకోవాల్సింది. సహ కుటుంబానాం సహ పరివారాణాం సహ బాంధవానాం క్షేమస్థైర్య ధైర్య వీర్య విజయ అభయ ఆయుః ఆరోగ్య ఐశ్వర్యాణం అభివృద్ధ్యర్థం ఉత్తరోత్తర కైంకర్యాణం అభివృద్ధ్యర్థం శ్రీ శ్రీనివాసస్వామి కరుణ కటాక్ష వీక్షణ పరిపూర్ణ సిద్ధ్యర్థం లోకక్షేమార్థం కళ్యాణోత్సవం ఆచార్యముఖేన అహం कारयिष्ये. సర్వం శ్రీనివాసార్పణమస్తు. శుభర్ణం చతుర్భుజం ప్రసన్నవదనం ధ్యాయేత్ సర్వవిఘ్నోపశాంతే. యస్సద్రదవక్త్రాద్యాః పార్షద్యాః పరషదం విఘ్నం నిఘ్నంతి సతతం విశ్వక్సేనంతమాశ్రే. శ్రోతస్మార్తాదికం కర్మనిఖిలం మేన సూత్రదం తస్మై సమస్త వేదార్థ విదే విఖనసే నమః. ప్రతిస్మృతిరిది పూర్ణం శాస్త్రకల్లోల సంకులం
विष्णुभक्तिदकं शुद्धं वन्दे श्रीभुनोर्नवं प्राणानायम्य ॐ भूः ॐ भुवः ॐ स्वः ॐ माः ॐ जनः ॐ तपः ॐ सत्यम् ॐ दत्सवितर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् देवो मा भोज्योतिरसामृतं ब्रह्म भूर्भवस्वरम् अस्यां शुभदौ सुदे देवस्य भवतो नारायणस्य श्रेयःपदे पुरुषोत्तमस्य श्रीभुवनीलासमेतस्य श्री श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं स्थण्डिलपरिधिपरिसरात् सर्वोत्तन्तर्पषिर्दत्तं शान्तत्वं सह सकलपुण्यावाचकर्मरिष्यन् आदौ निर्विज्ञानप्रसमाप्यर्थं विश्वक्सेनाराधनं तदङ्गपूर्वे करकाराधनं करिष्ये ओं धारासप्तश्यमाण्येषु सरत्सरस्वरूर्देषु अभोभिरह्णन् प्रतिपादिष्ये गृणां दत्तागं धर्मं धर्म इदमापशिवा शुभमा शान्ता शान्तमा शुभा शुभतमा पोता पोतमा पुण्याः पुण्यतमा मेध्यां मेध्यतमां तां दर्शाः पोता ब्रह्मपवित्रेण पुता सूर्यसरस्वती आपो वायुं सर्वं विश्वाभूतान्यापः प्राणावापः पशुवापो नमापो मध्वापः सम्राडापो विराडापः सराडापच्छन्दागुष्यापो ज्योतिगुष्यापो यजुगुष्यापः सत्यमाप सर्वा देवतापो भूर्भुवस्वरापोम् अस्मिन् कुम्भे गङ्गासरित्थनावाहयामि एतेषदम्बरणे सहस्रं विज्ञापाजाविदा पुत्रा तेभ्योऽनन्तरसताद् विष्णुरिष्वे देवां चन्द्रमतस्वस्य वर्णमावाहयामि प्रजयसमावाहयामि रक्ताम्बरधरमावाहयामि यातस्मतिमावाहयामि वर्णाय नमः वर्णस्येदमासनं वर्णाय नमः इदं पाद्यं समर्पयामि इदमर्घ्यं समर्पयामि इदमाच्यं समर्पयामि एते प्रदस्त्रोत्र्याभरण उपवीतपुष्पगन्ध धूपदीपालङ्कारार्थाः इमेक्षता सर्वोपचाराः सर्वतीर्थं पुण्यं पावनं सर्वकारणं विष्णुपादोद्भवं शुद्धं सर्वमङ्गलदायिना करिष्यमानुषकर्मणा निर्विघ्नान्वसाप्यर्थं विश्वक्सेनाराधनं करिष्ये विश्वक्सेनं चतुर्बाहुं शङ्खचक्रसमन्वितं याप्तिं शृङ्गेतुं शुष्पतवाहनं पूर्वाषाढोद्भवं देवं दक्षिणामुखमुच्चेत् आग्नेयोस्माद्ददाम्यत्वाश्वेदात्तं मैतोत्सम्भो वैराजन्ते सुतन्निधत्तां वृक्षां दिशाभिधानाम्नादि यामे सान्दन्दान् दातवं भूः पद्माकारमुण्डे विश्वक्सेनमावाहयामि शान्तमावाहयामि हरमावाहयामि अमितमावाहयामि तत्पत्नीं सूत्रवतीमावाहयामि वामे ज्यामावाहयामि तत्पत्नी विश्वक्सेनस्येदमासनं विश्वक्सेनाय नमः इदं पाद्यं समर्पयामि इदमर्घ्यं समर्पयामि इदमाच्यं समर्पयामि सर्वोपचारार्थं अक्षतान् समर्पयामि विश्वक्सेन स्मृता राजा भगवान् सर्वकर्मणा तस्मान् ज्ञानमुपासीता कर्मणान् विघ्नशान्ते आरम्भे कर्मणान् विष्ठे विज्ञानान् प्रसमाप्य कुर्यात् सुविर्वारस्य विश्वक्सेनस्य पूजनं भगवद्ब्रह्मनाथः पुण्यः पुण्याहं वाचयिष्ये ओं वाच्यतां सुपुण्याहं करोमि कुरुष्व स्वस्थप्रोक्षतम् अस्तु प्रजापति प्रेतां प्रेतां भगवान् प्रजापतिः शाम्यन्तु घोरान् शाम्यन्तु पापान् शाम्यन्तु आयतेः शुभानि वर्धन्तां वर्धन्तां शुभानि शाम्यन्तु घोरान् शाम्यन्तु पापान् शाम्यन्तु आयतेः शुभानि वर्धन्तां वर्धन्तां शुभानि शाम्यन्तु घोराणि शाम्यन्तु पापान् शाम्यन्तु आयतेः शुभानि वर्धन्तां वर्धन्तां शुभानि ओं मतो देवाः वन्दनतो विष्णुर्चक्रमे पृथिव्याः सप्तधामभिः इदं विष्णुर्विचक्रमे त्रेधानदेवदं समूढमस्य भागं सुरे त्रीणि पदा विचक्रमे विष्णुर्गोपादाभ्यः ततो धर्माणि धारेण्ये विष्णोः कर्माणि वसुदेतो अवृतानि वसुते इन्द्रस्य जसखाः तद्विष्णोः परमं पदकं सदा पश्यन्ति सूर्यः दिवि वचक्षरा तदं तद्विप्रासो वन्यवोजार्ध्रवागं दत्सविन्दते विष्णोद्यत्परमं पदं द्रविणोदा द्रविणशस्त्रस्य द्रविणोदा सरसस्य प्रेगं सदे द्रविणोदा वीरविदुषण्णो द्रविणोधारा आस्ते दीर्घमायुः यत्पुण्यं नक्षत्रं तद्भट्करुविदाभविषं यदा वै सूर्यवदेति यत् नक्षत्रं नैति यावत् तत्सूर्यो गच्छेति यत्तदन्यं पश्येति तावत् गुरुदेत्कार्ये स्यात् पुण्याः एव कुरुते ओं भूः अतिपुरोक्तमष्टायामस्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं स्थण्डिलपरिधिपरिसना सर्वोत्तन्तर्पषिर्दत्तं शान्तत्वं सपुण्यावाचर्मणि पुण्याहं बृहन्तोः बृहन्तु पुण्यां कर्मणोऽस्तु करुणा पुण्यां बृहन्तोः बृहन्तु पुण्यां कर्मणोऽस्तु करुणा पुण्यां बृहन्तोः बृहन्तु पुण्यां कर्मणोऽस्तु स्वस्ति इन्द्रोर्धस्वास्तनः पूषा श्वेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्वरिष्ठेमि स्वस्ति न बृहस्पतिर्ददातु ओं भूः अतिपुरोक्तमष्टायामस्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं स्थण्डिलपरिधिपरिसना सर्वोत्तन्तर्पषिर्दत्तं शान्तत्वं सपुण्यावाचर्मणि स्वस्तिं बृहन्तो अबृहन्तु कर्मणे स्वस्ति करुण स्वस्तिं बृहन्तो अबृहन्तु कर्मणे स्वस्ति कर्मण स्वस्तिं बृहन्तो अबृहन्तु कर्मणे स्वस्ति वृद्ध्यास्मव्येनं सां सद्यां तन्देवं त्रदेर्नोऽस्तु अनुराधान् हविषा वर्धयन्तः शतं जीवेम सदस्य वीराः ओं भूः अतिपुरोक्तमष्टायामस्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं स्थण्डिलपरिधिपरिसना सर्वोत्तन्तर्पषिर्दत्तं शान्तत्वं सपुण्यावाचर्मणि वृद्धिं बृहन्तो अबृहन्तु कर्मरुद्धतां कर्मवृद्धिं बृहन्तो अबृहन्तु कर्मरुद्धतां
कर्मण वृद्धिं बृहन्त कर्म वृद्धतां वृद्धि समृद्धि पुण्या समृद्धि आपोहिष्टा मया भोस्तान ऊर्जे ददातना महेरणाय चक्षे यावस्वदमारदस्तस्य भार्यतेन उषतिरिव मात्रः तस्मारङ्गमापो सक्ष्याय जन्मतः आपो जनेधा जनः हिरण्यवर्णास्यः पावकायाः जातः कस्य भोजाः सुन्दरः अग्नियागर्भं दद्रे विलोपास्तानापस्सकृस्याना भवन्तु पवमानस्वर्जनः पवित्रेण विजर्षिणिः यः पोता समनातुमा पुनन्तमादेवजनाः पुनन्तमनवोधिया पुनन्त विश्वायुवः जातवेदः पवित्रवते पवित्रेण पुनाहिमा शुक्रेण देवदिद्यते अग्ने कृत्वा कृतगुम्रणु येन देवाः पवित्रेण आत्मानं पुनते सदा तेन सहस्रधारेण पावमान्यः पुनन्त मां प्राजापत्यं पवित्रं ततोऽद्यामुगं हिरण्मयं तेन ब्रह्मविदाभयं पूतं ब्रह्म पुनीमहे इन्द्रस्य नीते सहमाप्नातु सोमस्वस्त्यावरुणस्समीक्षाः यमो राजाः प्रमणाभिः पुनातु मा जातवेदामूर्जयन्त्वाप्नातु तच्छयोरावृणीमहे गातं यज्ञाय गातं यज्ञपदये दैवीः स्वस्तिरस्तनः स्वस्तिर्मानुषेभ्यः पूर्धं च गातुभेषणं शन्नो अस्तद्यपदेः शञ्चतुष्पदे ॐ शान्तिः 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 प्राच्यान्तिदेवार्तुरा मार्जयन्तां दक्षिणायां दिश्मासाः पितरो मार्जयन्तां प्रदीच्याः दिशगृहाः पशवः मार्जयन्तां उदेः चान्दिशा भोषदेव वनस्पतयः मार्जयन्तां ऊर्ध्वायाः मिति यज्ञः संवत्सरो यज्ञपतिर्मार्जयन्तां उदोदरादरे नागेभ्यो मार्जयन्ताम् वास्तोष्पदे प्रतिजानि अस्मान् स्वावेशोऽनमीव भवानः यत्ते महे प्रदन्नाशस्वस्यने तद्प्रदेशं चतुष्पदे वास्तोष्पदे शग्मया सुखं सदा ते सक्षीमयि शरण्या गातमत्याः आवक्षयमुदया गेवरन्नो यूयं पादस्तस्तिभिः सदा नः अमीवः वास्तोष्पदे विश्वारूपाण्याविशन् सखास्येवये दिनः अनोरणीयान् मातामहीयान् आत्मा गुहायान्नीतः सन्तोः तमः कथं पश्यति वेदशोको धातः प्रसादान् महिमानमीशं सप्तः प्राणाः प्रभवन्ति सप्ताः सप्तार्च्यः समिधः सप्तजिह्वाः सप्त इमे लोकाय चरन्तः प्राणा गुहास्यां नीताः सप्त सप्ताः अतः समुद्रागरे सर्वे सान्दन्ते सिन्धवः सर्वरूपाः अतश्च विश्वावोषधयो रसाश्चस्तेनेषु भूतातिष्ठत्यन्तरात्मा वर्णान्मा सक्सेनान्मा पुनः पाद्याजं समर्पयामि वर्णान्मा सक्सेना यथा भाषा गुरो भारं निवेदयान् ताम्बूलं समर्पयामि स्वर्णपुष्पदक्षिणां समर्पयामि शोभनार्थं क्षेमाय पुनरागमनाय च ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಅಂಕುರಾರ್ಪಣೆ ಇದೀಗ ಪ್ರಾರಂಭವಾಗುತ್ತದೆ. ವಿಘ್ನ ನಿವಾರಣೆಗಾಗಿ ಪರಮಾತ್ಮನ ಸೇನಾಧಿಪತಿಯಾಗಿ ಪ್ರಚಂಡ ಪ್ರಭಾವವನ್ನು ಹೊಂದಿರುವ ವಿಶ್ವಕ್ಸೇನನನ್ನು ಆರಾಧಿಸಿದ್ದಾರೆ, ಅವನನ್ನು ಪ್ರಾರ್ಥಿಸಿದ್ದಾರೆ. ಭಕ್ತರು ಸಂಕಲ್ಪಿಸಿದ ಈ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನಿರ್ವಿಘ್ನವಾಗಿ ಮುಗಿಯಲಿ, ನಿರ್ವಿಘ್ನವಾಗಿ ನಡೆಯಲಿ, ಭಕ್ತರಿಗೆ ಸರ್ವಾಭೀಷ್ಟಗಳು ಪ್ರಾಪ್ತವಾಗುವಂತೆ ಪರಮಾತ್ಮನ ಅನುಗ್ರಹವಾಗಲಿ ಎಂದು. ಇದೀಗ ಅಂಕುರಾರ್ಪಣೆಯ ಸಿದ್ಧತೆ. ಅಂಕುರಾಭಿಮಾನಿ ದೇವತೆಗಳನ್ನು ಆಹ್ವಾನಿಸುತ್ತಾರೆ. ಮಣ್ಣಿನ ಪಾತ್ರೆಗಳನ್ನು ಪ್ರೋಕ್ಷಿಸಿ ತುಳಸಿ ದಳಾದಿಗಳಿಂದ ಅರ್ಚನೆಯನ್ನು ಮಾಡುತ್ತಿರುವುದನ್ನು ತಾವು ಗಮನಿಸುತ್ತಿದ್ದೀರಿ. ನವಧಾನ್ಯಗಳಿಂದ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ನವಧಾನ್ಯಗಳನ್ನು ಇರಿಸಿ ಅಭಿಷೇಕಾದಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳನ್ನು, ಪ್ರೋಕ್ಷಣಾದಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳನ್ನು ಮಾಡುವುದರ ಮೂಲಕ ಅಂಕುರಾರ್ಪಣೆಯ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಕೈಗೊಳ್ಳುತ್ತಾರೆ. ಯಜ್ಞಯಾಗಾದಿಗಳಲ್ಲಿ ಈ ಅಂಕುರಾರ್ಪಣೆಗೆ ವಿಶೇಷವಾದ ಮಹತ್ವವಿದೆ. ಯಜಮಾನನು ಈ ಸಂಕಲ್ಪವನ್ನು ಮಾಡಿ ಅಂಕುರಾರ್ಪಣೆಯ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಮಾಡುವುದಷ್ಟೇ ಅಲ್ಲದೆ ಕಾರ್ಯ ಸಮಾಪ್ತಿಯವರೆಗೂ ಕೂಡ ಅಂಕುರಾರ್ಪಣೆಯ ರಕ್ಷಣೆಯನ್ನು ಮಾಡುವುದು ಕೂಡ ಒಂದು ಬೃಹತ್ತರವಾದಂತಹ ಹೊಣೆಯಾಗಿದೆ. ಆ ಅಂಕುರಾರ್ಪಣೆಯಲ್ಲಿ ದೋಷಗಳು ಕಂಡುಬಂದರೆ ಅದು ಯಜ್ಞದ ದೋಷವಾಗಿ ಪರಿಗಣಿಸಲ್ಪಡುತ್ತದೆ. ಆದ್ದರಿಂದ ಯಜ್ಞಾಂತದವರೆಗೆ ಆ ಅಂಕುರಾರ್ಪಣೆಯನ್ನು ಯಜ್ಞಶಾಲೆಯಲ್ಲಿ ಅತ್ಯಂತ ಭದ್ರತೆಯಿಂದ ರಕ್ಷಿಸಿಕೊಳ್ಳಲಾಗುತ್ತದೆ. ಇದು ಯಾಗವಿಧಿಗಳಲ್ಲಿ ಕಂಡುಬರುವಂತಹ ಒಂದು ವಿಶೇಷವಾಗಿದೆ. ಈ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಅತ್ಯಂತ ಸ್ವಲ್ಪ ಕಾಲದ ಕಾರ್ಯಕ್ರಮ.
ಇಲ್ಲಿ ಸದ್ಯೋ ಅಂಕುರಾರ್ಪಣೆ ಎನ್ನುವ ಹೆಸರಿನಿಂದ ಈ ಅಂಕುರಾರ್ಪಣೆಯ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ನಿರ್ವಹಿಸುತ್ತಾರೆ. ನವಧಾನ್ಯಗಳಿಂದ ನವಗ್ರಹಗಳಿಗೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟ ದೋಷಗಳ ನಿವಾರಣೆಗೆ ಇದು ಅತ್ಯಂತ ಮುಖ್ಯವಾದದ್ದೆಂದು ಭಾವಿಸಲಾಗಿದೆ. ಮುಂದೆ ರಕ್ಷಾಬಂಧನಕ್ಕೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟ ಕೆಲವು ಪ್ರಕ್ರಿಯೆಗಳನ್ನು ವೀಕ್ಷಿಸುತ್ತೇವೆ. ಇದೀಗ ಈ ರಕ್ಷಾಬಂಧನಕ್ಕೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳನ್ನು ವೀಕ್ಷಿಸುವುದಕ್ಕಿಂತಲೂ ಮುಂಚಿತವಾಗಿ ಈ ಅಂಕುರಾರ್ಪಣೆಯ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಆವಾಹಿತ ದೇವತೆಗಳೆಲ್ಲರಿಗೂ ಅರ್ಘ್ಯ, ಪಾದ್ಯ, ಆಚಮನೀಯ ಹಾಗೂ ನೈವೇದ್ಯ ಈ ಉಪಚಾರಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸುತ್ತಾರೆ. ಗುಡ ಸಮರ್ಪಣೆ ಎಂದು ಕರೆಯಲ್ಪಡುವಂತಹ ನೈವೇದ್ಯವನ್ನು ಮಾಡಲಾಗುತ್ತದೆ. ಈ ವಿಶಿಷ್ಟವಾದಂತಹ ಈ ಅಂಕುರಾರ್ಪಣೆಯ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಪೂರ್ಣವಾಗಿದೆ. ಮುಂದೆ ನಡೆಯುವ ರಕ್ಷಾಸೂತ್ರ ಬಂಧನದ ಪ್ರಕ್ರಿಯೆಯನ್ನು ವೀಕ್ಷಿಸುತ್ತೀರಿ. ರಕ್ಷಾಸೂತ್ರಗಳನ್ನು ಅಭಿಮಂತ್ರಿಸುವ ಕಾರ್ಯದಲ್ಲಿ ಅರ್ಚಕರು ತಮ್ಮನ್ನು ತೊಡಗಿಸಿಕೊಳ್ಳುತ್ತಾರೆ. ಮುಂದೆ ನಡೆಯುವ ಎಲ್ಲ ಪ್ರಕ್ರಿಯೆಗಳನ್ನು ಕೂಡ ನಾವು ವೀಕ್ಷಿಸೋಣ. ರಕ್ಷಾಬಂಧನ ಪ್ರಕ್ರಿಯೆಯನ್ನು ಅರ್ಚಕರಿದೀಗ ಮಂತ್ರಪಠನ ಪೂರ್ವಕವಾಗಿ ಪ್ರಾರಂಭಿಸಲಿಕ್ಕಿದ್ದಾರೆ. ಈ ಆವಾಹನ ಪ್ರಕ್ರಿಯೆಯನ್ನು ವೀಕ್ಷಿಸೋಣ. ಓಂ ಭೂ ಅತಿಪುರಾಕ್ತವಿಷ್ಟಾಯಾಂ ಶ್ರೀನಿವಾಸ ಸ್ವಾಮಿನಃ ವೈವಾಹಿಕೋತ್ಸಕರ್ಮಾಂಗಂ ಪ್ರತಿಸರ ದೇವತಾ ಪೂಜಾಂಚ ಕರಿಷ್ಯೆ. ಓಂ ಷಣ್ಣೋನ್ ಸತ್ತಾಂ ದಶೋರ್ಜಾರ್ತಾಂ ಸ್ವಯಂಭರಗ್ರೇಂ ತೇಮದಾಯ ನಾಗರಾಜಮಾವಾಹಯಾಮಿ, ಸಹಸ್ರೇಶಮಾವಾಹಯಾಮಿ, ಶೇಷಮಾವಾಹಯಾಮಿ, ಅನಂತಮಾವಾಹಯಾಮಿ. ಪ್ರಸರ ದೇವತಾಭ್ಯೋ ನಮಃ. ಇದಮಾಸನಂ ಇದಂ ಪಾದ್ಯಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ, ಇದಮರ್ಘ್ಯಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ, ಇದಮಾಚ್ಯಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಸರ್ವೋಪಚಾರಾರ್ಥಂ ಅಕ್ಷತಾನ್ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಹರಿ ಓಂ. ಸ್ವಸ್ತಿ ನಃ ವೇದಾಮಶ್ವನಾಭಗ ಸ್ವಸ್ತಿ ದೇವೇತ ನರವಣಃ ಸ್ವಸ್ತಿ ಪೋಷಾಮಸರೋದಾತನ ಸ್ವಸ್ತಿ ದ್ಯಾವಾಹ ಪೃಥಿವೀ ಸುಚೇತನಾಃ ಸ್ವಸ್ತಯೇಃ ವಾಯುಂ ಬಭ್ರಾಮಹೇ ಸೋಮಂ ಸ್ವಸ್ತಿ ವೋನಸ್ಯ ಸ್ಪತಿಃ ಬೃಹಸ್ಪತಿಂ ಸರ್ವಾಗಣಂ ಸ್ವಸ್ತಯೇಃ ಸ್ವಸ್ತಯಾದಿತ್ಯಾಸೋ ಭವಂತನಃ ವಿಶ್ವೇ ದೇವಾನೋ ಅದ್ಯ ಸ್ವಸ್ತಿ ವೈಶ್ವಾನರೋಪಸರಗ್ನಿ ಸ್ವಸ್ತಿ ದೇವಾಃ ವಂತ್ರಿಭುವ ಸ್ವಸ್ತಿ ಸ್ವಸ್ತಿ ನೋ ರುದ್ರಃ ಪಾತ್ವಂ ವಸಃ ಸ್ವಸ್ತಿ ಮಿತ್ರಾವರುಣಾ ಸ್ವಸ್ತಿ ಮಧ್ಯೇರೇವತಿ ಸ್ವಸ್ತಿ ಇಂದ್ರಶ್ಚ ಅಗ್ನಿಶ್ಚ ಸ್ವಸ್ತಿ ನೋ ಇದೇ ಕೃಧಿ ಸ್ವಸ್ತಿ ಬಂಧಾಮನುಚರೇಮ ಸೂರ್ಯ ಚಂದ್ರಮಸಾಮಿವ ಪುನಃತಾಘ್ನತಾ ಜಾನತಾ ಸಂಗಮೇಮಹಿ ಸ್ವಸ್ತಿ ನಂತಾರ್ಕ್ಷಮೃಷ್ಟನೇಮಿ ಮಹದ್ಭೂತಂಬಾಯಸಂ ದೇವತಾನಾಂ ಅಸುರಘ್ನಮಿಂದ್ರಾಸಕಂ ಸಮತ್ಸು ಬೃಹದ್ಯಸೋ ನಾಭಾಂ ವಾರುಹೇಮ ಅಂಹೋಂ ಚ ಮಾಂಗಿರ ಸಂಜಯಂಚ ಸ್ವಸ್ತ್ಯಾತ್ರೇಯಂ ಮನಸಾ ಸಾಕ್ಷಂ ಪ್ರೇತಪಾಣಿಶರಣಂ ಪ್ರಪದ್ಯೆ ಸ್ವಸ್ಸಂ ಬಾಧೆ ಸ್ವಭಯನ್ನೋಸ್ತು ಶುಭಗಂ ಶುಭಂ. ಶ್ರೀನಿವಾಸನ ದಿವ್ಯವಾದಂತಹ ಅನುಗ್ರಹವನ್ನು ಪಡೆದು ಭಕ್ತಜನರು ಅತ್ಯಂತ ಭಕ್ತಿಭಾವದಿಂದ ಪರಮಾತ್ಮನನ್ನು ಅರ್ಚಿಸುವ ಮಂಗಳಕರವಾದಂತಹ ಸಂದರ್ಭ ಇದಾಗಿದೆ. ಈ ನಿಟ್ಟಿನಲ್ಲಿ ಪರಮಾತ್ಮನಿಗೆ ಅರ್ಘ್ಯಪಾದ್ಯಾದಿ ಸೇವಾ ವಿಧಿಗಳನ್ನು ನಿರ್ವಹಿಸಲಾಗುತ್ತದೆ. ದೇವತೆಗಳು ಶಬ್ದವನ್ನು ಅತ್ಯಂತ ವಿಶೇಷವಾದಂತಹ ಗೌರವದಿಂದ ಕಾಣುವವರು. ಪರಮಾತ್ಮನ ನುಡಿಗಳಾಗಿರುವ ವೇದಗಳು ಶಬ್ದರೂಪದಲ್ಲಿ ಋಷಿಗಳಿಗೆ ಪ್ರಾಪ್ತವಾಗಿವೆ. ಋಷಿಗಳು ಧ್ಯಾನಮಗ್ನರಾಗಿರುವ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಅವರು ಆ ಧ್ವನಿ ತರಂಗಗಳನ್ನು
ಗ್ರಹಿಸಿದ್ದಾರೆ. ಆ ರೀತಿಯಾಗಿ ಪರಮಾತ್ಮನ ಆದೇಶಗಳನ್ನು ಗ್ರಹಿಸಿ ಅವುಗಳನ್ನು ರಕ್ಷಿಸುವಂತಹ ಶಕ್ತಿಯನ್ನು ಅವರ ಮನಸ್ಸಿಗೆ ಅವರು ತುಂಬಿಕೊಂಡಿದ್ದಾರೆ. ಸುದೀರ್ಘವಾದಂತಹ ನಿಯಮಭರಿತವಾದ ಪ್ರಯತ್ನದ ಕಾರಣದಿಂದಾಗಿ ಅವರ ಮನಸ್ಸುಗಳು ವಿತರಿಸುವಂತಹ ವ್ಯವಸ್ಥೆಯನ್ನು ಋಷಿ ಆ ಸಂದೇಶಗಳು ನಮಗೆ ಪ್ರಾಪ್ತವಾಗಿದ್ದಷ್ಟೇ ಅಲ್ಲದೆ ಅವು ಮಾನವರ ಉನ್ನತಿಗಾಗಿ ಆಚರಿಸಬೇಕಾದಂತಹ ಮಾರ್ಗಗಳನ್ನು, ನಿಯಮಗಳನ್ನು ತಿಳಿಯಪಡಿಸಿವೆ. ಆದ್ದರಿಂದ ಮರಣೋತ್ತರವಾದಂತಹ ಸ್ವರ್ಗಾದಿಗಳ ಪ್ರಾಪ್ತಿಗೆ ಬೇಕಾದಂತಹ ಸಾಧನೆಯನ್ನು ಮಾಡುವ ಮಾರ್ಗದರ್ಶನವನ್ನು ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಜನ್ಮಗಳೇ ಬಾರದೇ ಇರುವಂತೆ ಜನ್ಮರಾಹಿತ್ಯವನ್ನು ಸಾಧಿಸುವಂಥ ಉಪಾಯಗಳನ್ನು ಹೇಳಿದ್ದಾರೆ. ಜನ್ಮಗಳೇ ಇಲ್ಲದೇ ಇದ್ದರೆ ಮಾನವನ ಬದುಕು ಯಾವ ರೀತಿಯದ್ದು ಎನ್ನುವುದಕ್ಕೆ ಆನಂದಮಯವಾದಂತಹ ಅತ್ಯಂತ ಸುಖದಾಯಕವಾದ ಯಾವುದೇ ವಿಧವಾದಂತಹ ಪೀಡೆಗಳಿಲ್ಲದ ಆಧ್ಯಾತ್ಮಿಕ, ಆಧಿಭೌತಿಕ, ಆಧಿದೈವಿಕ ಪೀಡೆಗಳು ಇಲ್ಲದೇ ಇರುವಂತಹ ತಾಪತ್ರಯ ರಹಿತವಾದಂತಹ ಸ್ಥಿತಿಯನ್ನು ಪಡೆಯಲು ಸಾಧ್ಯ, ಅದನ್ನು ಶಾಶ್ವತವಾಗಿರಿಸಿಕೊಳ್ಳಲು ಸಾಧ್ಯ ಎನ್ನುವುದಾಗಿ ಆ ವಿಶೇಷವಾದಂತಹ ಪರಮಾತ್ಮನ ಉಪದೇಶಗಳಲ್ಲಿ ನಾವು ಕಾಣಬಹುದು. ಆ ರೀತಿಯಾಗಿ ಪರಮಾತ್ಮನು ನಮ್ಮ ರಕ್ಷಣೆಯ ಭಾರವನ್ನು ಹೊರುವುದಷ್ಟೇ ಅಲ್ಲದೆ ಜೀವಿಗಳಿಗೆ ಬೇಕಾದಂತಹ ಜ್ಞಾನವನ್ನು ಕೂಡ ಕಾಲಕಾಲಕ್ಕೆ ಪರಮಾತ್ಮ ವಿವಿಧ ರೀತಿಯಲ್ಲಿ ನಮಗೆ ಒದಗಿಸಿಕೊಡುತ್ತಿದ್ದಾನೆ. ಅಂತಹ ಪರಮಾತ್ಮನ ಆರಾಧನೆಯ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಮಂತ್ರಗಳನ್ನು
गोत्सकर्माङ्गम् आहार होमकर्म ऋषि ओम यतोन्मिन्द्रं सवाहां शुद्धं शुद्धेन साम्नाः शुद्धैरक्तैर्वाह रुद्धांशं शुद्धाचैर्वाहान् मोक्तु मयि देवा द्रविडमाजन्तादेवोति देव्या होतारामृतपूर्वैरिष्टास्याम तन्वा सुविराः मह्यै जन्तव्यान् हव्याकूति सत्यामन सोम्यस्तु येनामानिगाहं गतमचनाधिवोचतामे उद्ध्वन्यमानमस्यामेध्यं पाप्मानं भजमानस्यन्तु शिवानः सन्तप्रदश्चनो माता पृथ्वीतोऽभिदाता ओदशदिनेन सौम्या कृणत्तमर्षणा ओदविशते जातवेद भुवनश्रेते हिंसतपसोज्य निषतेः अग्निमश्रद्धा देव्यवागुं समीगर्भा जनन्व्योमि अभूः उपावरोह जातवेदः पुनस्तन् देवेभ्यो हव्यमानः प्रजानन् आयुः प्रजागं अग्नाया हिविते गृणानो विदाति निहोता सत्स्यवृषि ऐतेन मन्यस्व अनुमतेन मन्यस्व सरस्वतेन मन्यस्व देवसविता प्रसवा ब्रह्मजज्ञानं ब्रह्मप्रसादिमस्रचा वेनावः सबुद्ध्यात्मासृष्टासश्चर्मदस्यवः ब्रह्माणमावाहयामि प्रजातिमावाहयामि पितामहमावाहयामि हिरण्यगर्भावाहयामि ब्रह्मस्येदमासनं सोमो धेनुं सोमर्वन्तमासं सोमो वीरं कर्मणिं दातु साधन्यं थगं सभेयं पितृश्रवणं योदातस्मै सोमावाहयामि यज्ञाङ्गमावाहयामि इन्दुमावाहयामि चन्द्रमावाहयामि सोमस्येदमासनं ब्रह्मन् प्रोक्षिष्यामि प्रोक्षयज्ञं देवतावद्धत्तन्नागसविष्टेजमानोऽस्तु सप्तर्षीणागं सुतां मित्रलोकस्तत्रिमं यज्ञं यजमांशदेहि ओं प्रोक्ष सोम प्रोक्षिष्यामि प्रोक्षयज्ञं देवतावद्धत्तन्नागसविष्टेजमानोऽस्तु सप्तर्षीणागं सुतां मित्रलोकस्तत्रिमं यज्ञं यजमानंशदेहि ओं प्रोक्ष पवित्रेः स्तो वैष्णव्येस्तो अग्नेयेस्तो वायुभूतेस्तो विष्णोर्मनसा भूतेस्तो यज्ञस्य पावनेस्तः परशुरस्य पवित्रे स्थ वैष्णव्यो देवसविता प्रसवपुनात्तच्छिद्रेण पवित्रेण वसोत्सूर्यस्सरस्मेरापो देवीरग्रे भोग्रे भोग्रिं यज्ञं नेताग्रे यज्ञपतिं दत्तयुष्मान्दिरौ नित्तूर्ये भुजमिन्द्रमणिध्वं ऋतुतूर्ये प्रोक्षितास्था विष्णवे नमः देवेभ्यो विष्णुः स्तुति घृतासि ध्रुवासि तारणासि वाणस्पत्यो देवेभ्यः सन्दस्व ब्रह्मण्णवः प्रणेष्यामि यजमानवातं यक्षा प्रणयज्ञं देवतावर्ध्यत्तन्नागसविष्टे यजमानोऽस्तु सप्तर्षीणागं सूतां मित्रलोकस्तत्रिमं यज्ञं यजमांशदेहि ओं प्रणय सोमावः प्रणेष्यामि यजमानवातं यक्षा प्रणयज्ञं देवतावर्ध्यत्तन्नागसविष्टे यजमानोऽस्तु सप्तर्षीणागं सूतां मित्रलोकस्तत्रिमं यज्ञं यजमांशदेहि ओं प्रणय को वः प्रणय स वः प्रणय त्वापो देवी प्रणयानि यज्ञं संसादिनः दक्षप्रदो ब्राह्मीण तीर्थेन प्रजातिमावाहयामि ब्रह्माणमावाहयामि इन्द्रमावाहयामि अग्निमावाहयामि सोममावाहयामि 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 प्रजातिमावाहयामि ब्रह्माणमावाहयामि इन्द्रमावाहयामि वसुनावाहयामि मरुतमावाहयामि रुद्राणावाहयामि अपोपस्पृश्य ओं श्रीमहाविष्णुमावाहयामि बृहस्पतिमावाहयामि मित्रमावाहयामि वरुणमावाहयामि आदित्यानावाहयामि शुनामावाहयामि भूषणमावाहयामि कक्षमावाहयामि कक्षदेव सोमावाहयामि औपासनयज्ञमावाहयामि यज्ञदेवविश्वान् देवानावाहयामि सर्वदेवानावाहयामि आज्यभागे प्रजापतेष्टन्नपामि इन्द्राष्टन्नपामि अग्नेष्टन्नपामि सोमाष्टन्नपामि अग्नेष्टन्नपामि सोमाष्टन्नपामि अग्निशोमाभ्याण्डष्टन्नपामि प्रजापतेष्टन्नपामि ब्रह्मणेष्टन्नपामि इन्द्राष्टन्नपामि वसुभ्योष्टन्नपामि मरुद्भ्योष्टन्नपामि रुद्रेभ्योष्टन्नपामि अपोपस्पृश्य ओं श्रीमहाविष्णवे जुष्टन्नपामि मित्राष्टन्नपामि वृणाष्टन्नपामि आदित्येभ्योष्टन्नपामि सिभ्याण्डष्टन्नपामि पूष्णेष्टन्नपामि कक्षाष्टन्नपामि कक्षदेव सोमाष्टन्नपामि औपासनयज्ञाष्टन्नपामि यज्ञदेवेभ्यो देवेभ्योष्टन्नपामि सर्वदेवेभ्योष्टन्नपामि आज्यं त्रिप्रतिश्रयामि चरुं त्रिप्रतिश्रयामि अग्ने ज्योतिषि समिधस्य स्वाहा अमृतमस्वारुणमसि अन्तरतारातयः प्रतिष्ठानक्ष प्रतिष्ठानातयः चिक्पतिस्वाम्ना त्वच्छिद्रेण पवित्रेण वसोत् सूर्यसरस्वती स्वाहा वाक्पतिस्वाम्ना त्वच्छिद्रेण पवित्रेण वसोत् सूर्यसरस्वती स्वाहा देवस्त्वा सविदापुना त्वच्छिद्रेण पवित्रेण वसोत् सूर्यसरस्वती स्वाहा मूलाग्राभ्यां गुदं स्पर्शयित्वा अध्यच्च अक्षताम् आज्याञ्चरुभिः आज्याञ्चरुभिः
కుబేరాయ నమః ఈశానాయ నమః బ్రహ్మణే నమః సోమాయ నమః అగ్నేయ నమః జాతవేసే నమః సోత్సే నమః ఔరప్రసే నమః పంకిరాసే నమః విసర్ప్రే నమః వైశ్వానరాయ నమః అగ్నిపురుషాయ నమః ఐతేన మన్యస్వ అనుమతేన మన్యస్వ సరస్తేన మన్యస్వ దేవతపసవ షష్ఠిశతసహస్రాः నితమక్షమర్భతమానయ యంత్యత్మ ఆత్మా జాతవేదస్య నేత్వస్య వధే జయద్వధేజాస్మాన్ ప్రజా పశుబ్రహ్మోత్సేనాన్నాద్యేన సಮೇಧಯ अस्मिन् औपासनाग्निण्डे ब्रह्मन् संविद्धम् आधासे आधस्वा समेधे स्वाहा वायुव्यादाग्नेयान्तं प्रजापते स्वाहा निरित्यादेशानान्तम् इन्द्राय स्वाहा अग्ने स्वाहा सोमाय स्वाहा अग्निशोमाभ्याग स्वाहा प्रजापते स्वाहा ब्रह्मणे स्वाहा इन्द्राय स्वाहा वसुभ्य स्वाहा मरुद्भ्य स्वाहा रुद्रेभ्य स्वाहा अवोपस्पृश्य ओम श्री महाविष्णवे स्वाहा बृहस्पते स्वाहा मित्राय स्वाहा वरुणाय स्वाहा आदित्येभ्य स्वाहा अस्यभ्याग स्वाहा पूष्णे स्वाहा कक्षाय स्वाहा कक्षदेव सोमाय स्वाहा औपासनेज्ञाय स्वाहा यज्ञदिष्वेभ्यो देवेभ्य स्वाहा सर्वदेवेभ्य स्वाहा ओम भू स्वाहा ओम भो स्वाहा वगुं स्वाहा ओम भूर्भुव स्वाहा ऐतेन मग्गस्थाः हनुमतेन मग्गस्थाः सरस्वतेन मग्गस्थाः देवसवितः प्रासावीः ओम भूः अतिवृत्तिष्ठायां स्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गम् आहार होमान्ते स्वरमन्तरपर्यातरणात् प्रायश्चार्थम् अतो देवादिवैष्णवं होष्ये तेन मन्यस्व हनुमतेन मन्यस्व सरस्तेन मन्यस्व दिव्यतपस्व ओम अतो देवाः मन्त्रनोतो विष्णुचक्रमे पृथिव्याः सप्तधां विस्वाहा इदं विष्णुचक्रमे त्रयधानदेवतं समूढमस्वागं सुरे स्वाहा त्रीणिपदां चक्रमे विष्णुगोपादाभ्यः ततो धर्माणि धारयन् स्वाहा विष्णु कर्माणि पश्येतो वृतानि वसुसि इंद्रस्य जसखा स्वाहा तद्विष्णोः परमं पदं सदा पश्यन् सूर्यः दिवीव चक्षुरादग् स्वाहा तद्व्यप्रासो वन्यवोजार्ध्रवागं तत्सविन्दते विष्णोर्जत्परमं पदग् स्वाहा ओम भू स्वाहा ओम भो स्वाहा ओम स्वाहा ओम भूर्भुव स्वाहा ऐतेन मग्गस्थाः हनुमतेन मग्गस्थाः सरस्वतेन मग्गस्थाः देवसवितः प्रासावीः చూచి చూచి నీ పెండికి సోవాన పాడి ముగాక నీ చేతలిట్టివని మేమెంచగలమా చూచి చూచి నీ పెండికి సోవాన పాడి ముగాక నీ చేతలిట్టివని మేమెంచగలమా చూచి చూచి నీ పెండికి సోవాన పాడి ముగాక నీ చేతలిట్టివని మేమెంచగలమా
నీవు సిగ్గులో వడేను ఆపేనసిన నీ సన్నలు ఎట్టు తెలుసు చెనక చూచీవు నీవు సిగ్గులో వడేను ఆపేనసిన నీ సన్నలు ఎట్టు తెలుసు పెనకే బప్పటి నీవు ప్రియములో చెప్పేను ఆపి పెనకే బప్పటి నీవు ప్రియములో చెప్పేను ఆపి వెనుకున్న మీ సొత్తులు వివరించగలవా వెనుకున్న మీ సొత్తులు వివరించగలవా చూచి చూచి మీ పెండికి శోభాన పాడేముగాక మీ చేతలిట్టివని మేమించగలమా సరసవాడేవు నీవు సన్నుల ఒత్తీను ఆపి 20 విసయ్యాటలు ఎట్టు తెలుసో భగవతో మహాపురుషస్య శ్రీమదాదినారాయణస్య అచింత్యా బలిశక్త్యా భ్రమాణస్య మహాజలౌఘస్య మధ్యే పరిభ్రమణానాం అనేకకోటి బ్రహ్మాండానాం యగతమే పృథివ్యత్తేజ వాయువాకాశాహంకారమదవ్యక్తాఖ్య సప్తావర్ణేరావృతే అస్మిన్ మహతి బ్రహ్మాండే ఆధారశక్తి శ్రీవరాహ కూర్మానందాష్టదిగ్రహోపరి ప్రతిష్ఠితానాం అతల వితల సుతల నితల ప్రతల మహాతల సాతల తలాతల సప్తపాతాళాక్ష సప్తలోకానాం ఊర్ధ్వభాగే భూలోక భోర్లోక సువర్లోక మహర్లోక జనాలోక తపోలోక సత్యలోకాఖ్య షల్లోకానాం అధోభాగే మహానాళాయమానస్య ఫణిరాజస్య శేషస్య సహస్రఫణామణిమండలమండితే ఐరావత పుండరీకవామన కుముదాంజన పుష్పదంత సార్వభౌమ సుప్రదీకాఖ్య అష్టదిగ్దండ శుండాదండోత్తంబితే అమరావతి తేజావతి సంయమని రక్షావతి సింధమతి గంధవత్యలగావతి చోవతి ఇది అష్టదేవపురీ విరాజితే ఇంద్రాగ్ని యమునిర్తే వరుణవాయు కుబేరీశానాఖ్య అష్టలోక బాలక పరిపాలితే లోకాలోక చలవలయితే లవణేక్షుసరాసర్పిత క్షీర శుద్ధాదకాఖ్య సప్తార్ణవ పరివృతే జంబూ ప్లక్షక్రచక్రం చ సాగరాన్మళి పుష్కరాకాఖ్య సప్తద్వీపద్వీపతే మాహేంద్రమలయ సహ్యదృక్తమదృక్తమద్వింద్యపర్యాత్రాఖ్య సప్తకులపర్వత విరాజితే భారత కింపురుహారీ లాభదభద్రాశ్వకేతుకమాలకరమణక కురువర్షాఖ్య నవర్షాణం మధ్యే భరతవర్షే మహాసరోరహాకార పంచాశత్కోటియోజన విస్తీర్ణ భూమండలే లక్షయోజన విస్తీర్ణ జంబూద్వీపే దండకారణ్యే ప్రజాపతి క్షేత్రే కర్మభూమౌ అవంతి కురుక్షేత్రాది సమభూమధ్యరేఖాయా పూర్వదిగ్భాగే శ్రీ ఆదివరాహ క్షేత్రే మమ అనేక జన్మసు ఇహ జన్మని చ ఏతక్షణపర్యంతం బాల్య యౌవన కౌమార వార్ధికేషు రాశి ప్రకాశే చ ఆవృత్త అనావృత్త మహాపాతకాది సమస్త దురితక్షయార్థం దశపూర్వేషాం దశాపరేషాం మత్వంశానాం మాతృవంశానాం సర్వేషాం పితॄణాం కుంభీభాగలోహితరామాత్ సంఘాతపకాలసూత్రాది విదేభ్యో మహాఘోరేభ్యో నరకేభ్యః ఉత్తీర్య తలైశ్వర్యమండలపర్యంతం కృతరాశేర్వర్సహస్రావసానే ఏకైక తిలాపగ్రహణక్రమేణ సర్వరాశివసంహితకాలే శ్రీహరిలోకే నివాస సిద్ధ్యర్థం త్రిగుణీకుతాగ్నిష్టామద్రాప్తాప్తోర్యామ శాంతవనవాజపేయ పౌండరీకాశ్వమేధాది శతకృత పుణ్యఫలావాప్త్యర్థం ఆమోద ప్రమోద సంమోద వైకుంఠాఖ్యలోకేషు సాలోక్య సారూప్య సామీప్య సాయుజ్య చతుర్విధ మోక్షఫల సిద్ధ్యర్థం పరవ్యూహం అంతర్యామి అర్చావతార స్వరూపరౌణవైః భృగ్వాదిభిర్మన్వాదిభిర్దివ్య విశిష్టాయుక్తగృహ కన్యాదాన కల్పోక్త కన్యాదాన మహాదానం కరిష్యే. అస్య శ్రీమదాది నారాయణస్య అనేక కోటి బ్రహ్మాండ నాయకస్య అనంత కళ్యాణ గుణగణ గాంభీర్యస్య దివ్యమంగళ విగ్రహస్య
ಶಂಖಚಕ್ರ ಗದಾ ಪದ್ಮಾಂಕಿತ ಕೋಟಿ ಸೂರ್ಯ ಪ್ರಕಾಶಕಸ್ಯ ಶ್ರೀಮತೋ ವೈಕುಂಠ ನಾಯಕಸ್ಯ ಶ್ರೀಮದ್ವೈಖಾನದ ಆಗಮೋಕ್ತ ಪ್ರಕಾರೇಣ ಆಂಗೀರ್ದ ಬೃಹಸ್ಪತ್ಯ ಭಾರದ್ವಾಜ ತ್ರಯಾರ್ಷೇ ಪ್ರವರಾನ್ವಿತ ಭಾರದ್ವಾಜ ಗೋತ್ರೋದ್ಭವಸ್ಯ ಪರವ್ಯೂಹವಂತರ್ಯಾಮಿ ಅರ್ಚಾವತಾರ ರೂಪಸ್ಯ ಶ್ರೀ ಮಹಾವಿಷ್ಣೋಃ ಪರಬ್ರಹ್ಮಣೋರ್ನಪ್ತ್ರೀ ಆಂಗೀರ್ದ ಬೃಹಸ್ಪತ್ಯ ಭಾರದ್ವಾಜ ತ್ರಯಾರ್ಷೇ ಪ್ರವರಾನ್ವಿತ ಭಾರದ್ವಾಜ ಗೋತ್ರೋದ್ಭವಸ್ಯ ಜಗತ್ಕಾರಣಭೂತಸ್ಯ ಮೂಲಪ್ರಕೃತಿ ಸ್ವಕೀಯಮಾನಸ್ಯ ತ್ರಿಗುಣಾತ್ಮಕಸ್ಯ ಗುಣತ್ರಯ ಕರ್ಮಣೋ ಖ್ಯಾತಿವಶಾತ್ ಉತ್ಪತ್ತಿ ಸ್ಥಿತಿರೇ ಕಾರಣಭೂತಸ್ಯ ಶ್ರೀ ಮಹಾವಿಷ್ಣೋಃ ಪರವಾಸುದೇವ ಶರ್ಮಣಃ ಪೌತ್ರಾಯ ಆಂಗೀರಸ ಬೃಹಸ್ಪತ್ಯ ಭಾರದ್ವಾಜ ತ್ರಯಾರ್ಷೇ ಪ್ರವರಾನ್ವಿತ ಭಾರದ್ವಾಜ ಗೋತ್ರೋದ್ಭವಸ್ಯ ಸಮಸ್ತ ದೇವತಾಗಣ ನಿಕುಟ ಮಕುಟ ಮಣಿಗಣ ವಿಜೃಂಭಿತ ಪಾದಾರವಿಂದಸ್ಯ ಶ್ರೀ ಮಹಾವಿಷ್ಣೋಃ ಆದಿನಾರಾಯಣ ಶರ್ಮಣಃ ಪುತ್ರಾಯ ಆಂಗೀರಸ ಬೃಹಸ್ಪತ್ಯ ಭಾರದ್ವಾಜ ತ್ರಯಾರ್ಷೇ ಪ್ರವರಾನ್ವಿತ ಭಾರದ್ವಾಜ ಗೋತ್ರೋದ್ಭವಾಯ ಭಕ್ತಲೋಕ ಪರಿಪಾಲನಾಯ ಕಿರೀಟಹಾರ ಕೇಯೂರ ದಿವ್ಯಾಭರಣ ಭೂಷಿತಾಯ ಕೌಸ್ತುಭಾಲಂಕೃತಾಯ ದಿವ್ಯ ಪೀತಾಂಬರಧರಾಯ ನಿಜಾವತಾರಾಯ ಸ್ವರ್ಣ ಗರುಡವಾಹನಾರೂಢಾಯ ಅಚಿಂತ್ಯ ದಿವ್ಯಾದ್ಭುತ ನಿತ್ಯಜೌವನ ಸ್ವಭಾವಲಾವಣ್ಯ ತೇಜೋ ರತ್ನಾಕರಾಯ ಅಖಿಲ ಶಾಖಾಧ್ಯಾಯಿನೋ ಶ್ರವಣ ನಕ್ಷತ್ರೇ ಮಕರ ರಾಸು ಜಾತಾಯ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸ ಸ್ವಾಮಿ ಪರಬ್ರಹ್ಮಣೇ ವರಾಯ ಋಗ್ಯಜಸ್ಸಾಮಧರ್ಮಣ ಸಕಲ ವೇದಾಧ್ಯಾಯಿನೀಂ ಭಾರ್ಗವಚ್ಚವನಾಪ್ನುವಾಹನಾರುವೇದಲ ಪಂಚಾರ್ಷೇ ಪ್ರರಾಣಿತ ಭಾರ್ಗವಸಗೋತ್ರೋದ್ಭವೀಂ ಸರ್ವಾಲಂಕಾರವತೀಂ ಸುರಾಂಗಣ ಸಂಸೇವಿತ ಪಾದಾರವಿಂದಾಂ ಶ್ರೀ ಮಹಾವಿಷ್ಣೋಃ ವಕ್ಷಸ್ಥಲ ನಿವಾಸನೀಂ ಅನಂತಗುಣಾತ್ಮ್ಯಾಂ ಭೃಗೋ ಸಂಕಲ್ಪತನಯಾಂ ಭಾರ್ಗವೀಂ ಉತ್ತರ ಫಲ್ಗುಣಿ ನಕ್ಷತ್ರೇ ಕನ್ಯಾ ರಾಸು ಜಾತಾಯಾಂ ಶ್ರೀ ಶ್ರೀದೇವಿ ನಾಮ್ನೀಂ ಇಮಾಂ ಕನ್ಯಾಂ ವೃಣೀದ್ವಮೇ ದಾಸ್ಯಾಮಿ ಋಗ್ಯಜಸ್ಸಾಮಧರ್ಮಣ ಸಕಲ ವೇದಾಧ್ಯಾಯಿನೀಂ ಕಾಶ್ಯಪಾವತ್ಸಾರಣ ತ್ರಯಾರ್ಷೇ ಪ್ರರಾಣಿತ ಕಾಶ್ಯಪಸಗೋತ್ರೋದ್ಭವೀಂ ಸರ್ವಾಲಂಕಾರವತೀಂ ಸುರಾಂಗಣ ಸಂಸೇವಿತ ಪಾದಾರವಿಂದಾಂ ಶ್ರೀ ಮಹಾವಿಷ್ಣೋಃ ಅತ್ಯಂತ ಮನೋಹರೀಂ ಕಶ್ಯಪ ಪ್ರಜಾಪತೇಃ ಸಂಕಲ್ಪತನಯಾಂ ಕಾಶ್ಯಪೀಂ ರೇವತಿ ನಕ್ಷತ್ರೇ ಮೀನರಾಸು ಜಾತಾಯಾಂ ಶ್ರೀ ಭೂದೇವಿ ನಾಮ್ನೀಂ ಇಮಾಂ ಕನ್ಯಾಂ ವೃಣೀದ್ವಮೇ ದಾಸ್ಯಾಮಿ ಕನ್ಯಾಂ ಕನಕ ಸಂಪನ್ನಾಂ ಕನಕಾಭರಣೇರುದಾಂ दास्यामि विष्णवे तुभ्यं ब्रह्मलोकं जिगीर्षय सालंकृतां मां साध्वीं सुशीलाय सुमेधसे प्रेतोऽहं प्रयच्छामि सर्वकाम्यार्थसिद्धये विश्वम्भरा विश्वरूपा सद्गुण्यः सर्वदेवताः इमां कन्यां प्रदास्यामि प्रीणातु कमलापतिः कन्यादानसमुहूर्तोऽस्ति भवन्तो महान्तो न गृह्णन्तु ಸುಮುಹೂರ್ತೋಸ್ತು. ಆದಾನ ಮುಹೂರ್ತೋಯಂ ಸುಮುಹೂರ್ತೋಸ್ತು ಎನ್ನುವುದರ ಮೂಲಕ ಮುಂದೆ ನಡೆಯುವಂತಹ ಪ್ರಕ್ರಿಯೆ ಏನು ಎನ್ನುವುದನ್ನು ಅರ್ಚಕರು ತಿಳಿಯಪಡಿಸಿದ್ದಾರೆ. ಕನ್ಯಾದಾನ ಪ್ರಕ್ರಿಯೆಯನ್ನು ಮಾಡುವವರು ಯಾರು, ಅಂತಹ ವ್ಯಕ್ತಿಗಳು ಯಾವ ರೀತಿಯ ಫಲವನ್ನು ಪಡೆಯುತ್ತಾರೆ ಎನ್ನುವ ವಿಷಯದಲ್ಲಿ ವಿಶೇಷವಾದಂತಹ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಮೀಮಾಂಸಾದಿ ಶಾಸ್ತ್ರಗಳಲ್ಲಿ ಚರ್ಚೆಯನ್ನು ಮಾಡಲಾಗಿದೆ. ವೇದೋಕ್ತವಾದ ಕಾರ್ಯಗಳಂತೆಯೇ ಸ್ಮೃತಿಯುಕ್ತವಾದಂತಹ ಕಾರ್ಯಗಳು ಕೂಡ ಅತ್ಯಂತ ಮುಖ್ಯವಾದವು. ಪರಮಾತ್ಮನ ದಿವ್ಯ ಸಾನ್ನಿಧ್ಯದಲ್ಲಿ ದೀಕ್ಷಾಧಾರಿಗಳಾಗಿ ಆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಮುಗಿಯುವುದರವರೆಗೂ ಕೂಡ ರಕ್ಷೆಯನ್ನು ಒದಗಿಸಿಕೊಡುವಂತೆ ಮೊದಲು ಪ್ರಾರ್ಥಿಸಿಕೊಳ್ಳಲಾಗುತ್ತದೆ. ನಾವಿರುವಂತಹ ಸ್ಥಾನದಲ್ಲಿ ಪರಮಾತ್ಮ ಆಗಮಿಸಿ ನಿಲ್ಲಬಲ್ಲನೆ ಎನ್ನುವಂತಹ ಪ್ರಸಿದ್ಧಿ ಇದೆ. ಅದಕ್ಕನುಗುಣವಾದಂತಹ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಈ ಅಂಕುರಾರ್ಪಣೆಗೆ ವಿಶೇಷವಾದ ಮಹತ್ವವಿರುವುದರಿಂದ ಆ ಅಂಕುರಾರ್ಪಣೆಯ ಸ್ಥಾನವನ್ನು, ಅಂಕುರಾರ್ಪಣೆಗೆ ಬಳಸುವಂಥ ವಸ್ತುಗಳನ್ನು ಅತ್ಯಂತ ಭಕ್ತಿಪೂರ್ವಕವಾಗಿ ಶ್ರದ್ಧಾಪೂರ್ವಕವಾಗಿ
ಭಕ್ತಜನರೆಲ್ಲರ ಒಂದು ಮಾರ್ಗದರ್ಶನದಂತೆ ಮಲ್ಲಿಗೆ ಪರ್ವತದ ವಿಶೇಷವಾದಂತಹ ಒಂದು ರೀತಿಯಲ್ಲಿ ಆ ಪ್ರಕ್ರಿಯೆಯನ್ನು ಪೂರ್ಣಗೊಳಿಸುತ್ತಾರೆ. ಈ ಮಾಂಗಲ್ಯ ಪೂಜಾ ವಿಧಿಯಲ್ಲಿ ವಿಶೇಷವಾಗಿ ಮಂಗಲ ದೇವತೆಯ ಆವಾಹನೆ ಎನ್ನುವ ಪ್ರಕ್ರಿಯೆ ಇದೆ. ಸಾಮಾನ್ಯ ವಿವಾಹಗಳಲ್ಲಿ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿಯನ್ನು ಮಂಗಳ ದೇವತೆ ಎಂದು ಕರೆಯುವುದು ವೈಷ್ಣವ ಸಿದ್ಧಾಂತಗಳಲ್ಲಿ ಕಂಡುಬರುತ್ತದೆ. ಆ ರೀತಿಯಾಗಿ ಆವಾಹಿತ ದೇವತೆಗೆ ಅರ್ಘ್ಯಪಾದ್ಯಾದಿ ಸೇವಾ ವಿಧಿಗಳನ್ನು ಕೂಡ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ನಿವೇದಿಸಬೇಕಾಗುತ್ತದೆ. ಅದಕ್ಕನುಗುಣವಾದ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಇದೀಗ ಮುಂದಿನ ಪ್ರಕ್ರಿಯೆಗಳನ್ನು ಕೈಗೊಳ್ಳುವುದಕ್ಕೆ ಸಿದ್ಧತೆಗಳನ್ನು ಮಾಡಿಕೊಂಡಿದ್ದಾರೆ. ಈ ಪಂಚ ಪಾತ್ರೆಗಳನ್ನು ಆಗಿಂದಾಗ್ಗೆ ಸಂಸ್ಕರಿಸಿಕೊಳ್ಳಬೇಕು ಎಂದು ಧರ್ಮಶಾಸ್ತ್ರಗಳು ನಿರ್ದೇಶಿಸಿವೆ. ಆ ರೀತಿಯಾಗಿ ಒಂದು ವಿಶೇಷವಾದಂತಹ ವ್ಯವಸ್ಥೆಯಲ್ಲಿ ಇರುವುದರಿಂದ ಅವುಗಳೆಲ್ಲವೂ ಕೂಡ ಅತ್ಯಂತ ಮುಖ್ಯವಾದದ್ದೇ ಆಗಿ ಅವುಗಳು ಎಲ್ಲರಿಗೂ ಆಮೋದಯೋಗ್ಯವೂ ಆಗಿರುತ್ತದೆ. ಇದೀಗ ಅರ್ಘ್ಯಪಾದ್ಯಾದಿ ಸೇವಾ ವಿಧಿಗಳನ್ನು ಆವಾಹಿತ ದೇವತೆಗೆ ನೀಡುವಂತಹ ಸಂದರ್ಭ. ಪರಮಾತ್ಮನ ಅತ್ಯಂತ ಸನ್ನಿಹಿತರಲ್ಲಿ ಒಬ್ಬಳಾಗಿರುವಂತಹ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿ ಅಂಶದಿಂದ ಅವತರಿಸಿರುವಂತಹ ವ್ಯಕ್ತಿ ವರನಾಗಿ ವಧುವಾಗಿ ವಿರಾಜಿಸುತ್ತಾರೆ. ಈ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವದಲ್ಲಿ ಸಾಕ್ಷಾತ್ ಪರಮಾತ್ಮನೇ ವರನು. ಪರಮಾತ್ಮನಿಗಿಂತಲೂ ಹಿರಿಯನಾದವನು ಯಾರೂ ಇಲ್ಲ. ವಯಸ್ಸಿನಲ್ಲಲ್ಲದೇ ಇದ್ದರೂ ಆ ಶಕ್ತಿ, ಸಾಮರ್ಥ್ಯ, ಆ ವಿಭುತ್ವ ಮೊದಲಾದಂತಹ ಸ್ವರೂಪಗಳು ಅದು ವಿಶೇಷವಾಗಿ ಕಂಡುಬರುತ್ತದೆ. ಆ ಪರಮಾತ್ಮನ ದಿವ್ಯವಾದಂತಹ ತೇಜಸ್ಸನ್ನು ನಾವು ಸಾಧಿಸುವಂತಹ ಮಾರ್ಗವನ್ನು ಅನ್ವೇಷಿಸಿ ಶ್ರೇಷ್ಠವಾದಂತಹ ಒಂದು ಶಕ್ತಿಯನ್ನು ಸಂಪಾದಿಸಿಕೊಳ್ಳುವ ಅವಕಾಶ ನಮಗೆ ಪ್ರಾಪ್ತವಾಗುತ್ತದೆ. ಇದೀಗ ಸಮಸ್ತ ದೇವತೆಗಳಿಗೆ ಮಾರ್ಗದರ್ಶಕನಾಗಿರುವ ಮಹಾವಿಷ್ಣುವಿನ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಅತ್ಯಂತ ವಿಶೇಷವಾದದ್ದು. ಪರಮಾತ್ಮನನ್ನು ನಾವು ಪರಮಾತ್ಮನಿಗೆ ಅನೇಕ ವಿಧವಾದಂತಹ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಬರವಣಿಗೆಯ ಮೂಲಕವಾಗಿ, ಮೌಖಿಕವಾಗಿ ಅನೇಕವಾದ ರೀತಿಯಲ್ಲಿ ನಾವು ನಮಗೆ ಬೇಕಾದದ್ದನ್ನು ಪ್ರಾರ್ಥಿಸಿ ಪಡೆಯುತ್ತೇವೆ. ಆ ರೀತಿಯಾಗಿ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವವು ಕಲ್ಪವೃಕ್ಷವಾಗಿ ಪ್ರಸಿದ್ಧಿಯನ್ನು ಪಡೆದಿದೆ. ಒಂದೇ ಒಂದು ಕಾರ್ಯ ಅನೇಕ ವಿಧವಾದಂತಹ ಆಪತ್ತುಗಳನ್ನು ನಿವಾರಿಸಬಲ್ಲದು. ಆದ್ದರಿಂದಾಗಿ ಅಂತಹ ಒಂದು ಮಹತ್ವಪೂರ್ಣವಾದ ಪ್ರಕ್ರಿಯೆ ಇದೀಗ ನಡೆದು ಬರುತ್ತಿದೆ. ಮಾಂಗಲ್ಯ ಧಾರಣೆಗೆ ಅನುಕೂಲವಾಗುವಂತಹ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಮಾಂಗಲ್ಯ ಧಾರಣೆಗೆ ಬೇಕಾದಂತಹ ಎಲ್ಲ ಪ್ರಕ್ರಿಯೆಗಳನ್ನು ಇದೀಗ ಕೈಗೊಂಡಿದ್ದಾರೆ. ಆ ಪರಮಾತ್ಮನ ದಿವ್ಯವಾದಂತಹ ಉತ್ಸವದ ವೈಖರಿಯನ್ನು ವೀಕ್ಷಿಸುತ್ತಿದ್ದೀರಿ. ವಿಶೇಷವಾಗಿ ಗಂಧ, ಅರಿಶಿಣ, ಕುಂಕುಮ ಈ ಮೂರು ದ್ರವ್ಯಗಳನ್ನು ಇಲ್ಲಿ ಹೆಚ್ಚಾಗಿ ಬಳಸುತ್ತಾರೆ. ಅವುಗಳ ಹಿನ್ನೆಲೆಯಲ್ಲಿ ಅನೇಕ ಪ್ರಯೋಜನಕರವಾದಂತಹ ಕಾರಣಗಳಿವೆ. ಆ ರೀತಿಯಾಗಿ ಒಂದು ಪರಮಾತ್ಮನ ದಿವ್ಯವಾದಂತಹ ಒಂದು ಅನುಗ್ರಹ ನಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ಪ್ರಾಪ್ತವಾಗಲಿ. ತಾವಿದೀಗ ವೀಕ್ಷಿಸುತ್ತಿರುವಂತೆ ಮಾಂಗಲ್ಯ ಬಂಧನ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನಡೆದು ಬರಲಿಕ್ಕಿದೆ. ಅರ್ಚಕರ ಸೂಚನೆಯಂತೆ ನಾವು ಆ ಕಾರ್ಯದಲ್ಲಿ ಪೂರ್ಣವಾಗಿ ಭಾಗಿಗಳಾಗೋಣ. ಆ ಪರಮಾತ್ಮನ ಸಾನ್ನಿಧ್ಯದಲ್ಲಿ ಭಕ್ತಜನರಿಗೆ ನೆಮ್ಮದಿ, ಆನಂದ ಇವೆಲ್ಲವೂ ಕೂಡ ಪ್ರಾಪ್ತವಾಗುತ್ತವೆ. ಅದು ಪರಮಾತ್ಮನ ಸಹಜ ಸ್ವರೂಪ. ಪರಮಾತ್ಮನು ಸದಾ ಎಲ್ಲರಿಗೂ ತಂಪನ್ನು ನೀಡುವುದು ಪರಮಾತ್ಮನ ಪ್ರಧಾನವಾದಂತಹ ಕರ್ತವ್ಯವಾಗಿದೆ. ಅದಕ್ಕನುಗುಣವಾದಂತಹ ರೀತಿಯಲ್ಲಿ ನಡೆಯುವ ಈ ಮಹತ್ವಪೂರ್ಣವಾದಂತಹ ಒಂದು ಪ್ರಕ್ರಿಯೆಯನ್ನು ವೀಕ್ಷಿಸಿ ಧನ್ಯರಾಗಬಹುದು. ನೈವೇದ್ಯಾದಿಗಳನ್ನು ಸಮರ್ಪಿಸಿದ್ದಾರೆ. ಮಂಗಳವಾದ್ಯ ಪುರಸ್ಸರವಾಗಿ, ವೇದ ಪಠನ ಪುರಸ್ಸರವಾಗಿ, ಭಕ್ತಜನರ ಗೋವಿಂದನಾಮ ಸಂಕೀರ್ತನಾಯ
ಪುರಸ್ಸರವಾಗಿ ಮಾಂಗಲ್ಯ ಧಾರಣೆ ನಡೆಯ ಬರಲಿಕ್ಕಿದೆ. ಇದೀಗ ಮಾಂಗಲ್ಯ ಧಾರಣೆ ಉದ್ದೇಶವನ್ನು ಇದೀಗ ಅರ್ಚಕರು ತಿಳಿಯಪಡಿಸುತ್ತಾರೆ. ತಂತ್ರಯೋ ವೇದ ಅನ್ವಸೃಜ್ಯಂತಾಂ ತಾನ್ ಹಸ್ತೆ ಕುರುತಾಂ ಅಥಾ ಸೀತಾ ಸಾವಿತ್ರೀ ಸುಮಂಗಳೀರ್ಯಂ ಮಧುರಿಮಾಗುಂ ಸಮೇಧವಸ್ಯತಾಂ ಸೌಭಾಗ್ಯಮತ್ವೈ ದತ್ವಾಜಾದಾಸ್ತಂ ವಿಪರೇತನ ಶ್ರಿಯೇ ಜಾತ ಶ್ರಿಯ ನಿರ್ಯಾಯ ಶ್ರಿಯಂಬಜೋ ಜರದೃಭ್ಯೋ ದಾತಿ ಶ್ರಿಯಂಬಸಾನಾಮೃತತ್ವಮಾಜನ್ ಭವಂತಿ ಸತ್ಯ ಸವಿಧಾಂ ತದ್ರೌ. ಶ್ರೀದೇವ್ಯೈ ನಮಃ. ಮಾಂಗಲ್ಯಧಾರಣಸಮೂರ್ತೋಸ್ತಿ ಭವಂತೋ ಮಹಾಂತೋ ನ ಗೃಹ್ಣಂತು ಸುಮುಹೂರ್ತೋಸ್ತು ಸುಪ್ರತಿಷ್ಠಿತಮಸ್ತು. ಪ್ರಜಾಪತಿಸ್ತ್ವಮುಖಂ ರಾಜ ನಮಸೃಜತ ತಂತ್ರಯೋ ವೇದ ಅನ್ವಸೃಜ್ಯಂತಾಂ ತಾನ್ ಹಸ್ತೆ ಕುರುತಾಂ ಅಥಾ ಸೀತಾ ಸಾವಿತ್ರೀ ಸುಮಂಗಳೀರ್ಯಂ ಮಧುರಿಮಾಗುಂ ಸಮೇಧವಸ್ಯತ ಸೌಭಾಗ್ಯಮತ್ವೈ ದತ್ವಾಯಾದಾಸ್ತಂ ವಿಪರೇತನ ಮೇಧಿನಿ ದೇವಿ ವಸುಂಧರಾ ಸ್ಯಾತ್ ಸದಾ ದೇವಿ ವಾಸವೀ ಬ್ರಹ್ಮವರ್ಚಸಃ ಪಿತॄಣಾಂ ಶ್ರೋತ್ರಂ ಚಕ್ಷುರ್ಮನಃ ಭೂದೇವ್ಯೈ ನಮಃ. ಮಾಂಗಲ್ಯಧಾರಣಸಮೂರ್ತೋಸ್ತಿ ಭವಂತೋ ಮಹಾಂತೋ ನ ಗೃಹ್ಣಂತು ಸುಮುಹೂರ್ತೋಸ್ತು ಸುಪ್ರತಿಷ್ಠಿತಮಸ್ತು. దేవుడొక్కడే మాకు దిక్కుగాని, దేవుడొక్కడే మాకు దిక్కుగాని, కావనెవరును లేరు కదలింతే కాని. దేవుడొక్కడే మాకు దిక్కుగాని, కావనెవరును లేరు కదలింతే కాని. దేవుడొక్కడే మాకు దిక్కుగాని, దిక్కుగాని. గోవింద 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 గోవింద. పచ్చి ఒళ్ళు మోచితిమి, పాపమెల్లా చేసితిమి, హెచ్చిన మీదటి శుద్ధులు ఏటివో కాని. పచ్చి ఒళ్ళు మోచితిమి, పాపమెల్లా చేసితిమి, హెచ్చిన మీదటి శుద్ధులు ఏటివో కాని. రచనబడే మా గుట్టు రమణుల చేతబెట్టు. గోవింద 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 గోవింద. రచనబడే మా గుట్టు రమణుల చేతబెట్టు. అచ్చమై ఇందుకు పరిహరమేదు కాని. దేవుడొక్కడే మాకు దిక్కుగాని, కావనెవ్వరును లేరు కదలింతే కాని. దేవుడొక్కడే మాకు దిక్కుగాని, దిక్కుగాని. सोहोनेति स्वाहा त्वमज्ञायास्त्यासन् मनसायतः हयासन् हव्यमूषेयानो देहि वे जग् स्वाहा. ओं भू स्वाहा ओं भो स्वाहा ओं सो स्वाहा ओं भूर्भो स्व स्वाहा. ऐतेन मगस्थाः निमितेन मगस्थाः सरस्तेन मगस्थाः देवसविदः प्रासावीः. ओं भूः अतिपुराकृष्टायां स्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं लाजहों होष्ये. ऐतेन मुनिस्वा नमतेन मुनिस्वा सरस्तेन मुनिस्वा देवतपस्वा इमां लाजान्ते आज्यमविगार्य.
इमां लाजानापामे समृद्धिकरणान् मम तुभ्यन्तु संवरणां तदग्निरणमन्यताम् यन्नारिवब्रूते अग्नौ लाजानावन्ति दीर्घायुरस्तरेपतिरेधन्ताम् ज्ञातयो मस्वाहा उदाजसा स्वायुषोदोहते नागमृथेन त्वज्जन्यस्य सुष्मेण दस्थामृतागम् अनु विश्वावदत्तया भुजं धारा उदन्या इव अतिगाहे महेद्विषः इमां लाजानापामे समृद्धिकरणान् मम तुभ्यन्तु संवरणां तदग्निरणमन्यताम् यन्नार्यवब्रूते अग्नौ लाजानावन्ति दीर्घायुरस्तरेपतिरेधन्ताम् ज्ञातयामस्वाहा उदाजसा स्वायुषोदोहते नागमृथेन त्वज्जन्यस्य शुष्मेण दस्थामृतागम् अनु विश्वावदत्तया भुजं धारा उदन्या इव अतिगाहे महेद्विषः इमां लाजानापामे समृद्धिकरणान् मम तुभ्यन्तु संवरणां तदग्निरणमन्यताम् यन्नार्यवब्रूते अग्नौ लाजानावन्ति दीर्घायुरस्तरेपतिरेधन्ताम् ज्ञातयामस्वाहा उदाजसा स्वायुषोदोहते नागमृथेन त्वज्जन्यस्य शुष्मेण दस्थामृतागम् अनु विश्वावदत्तया वजं धारा उदन्या इव अतिगाहे महेद्विषः ओं भूस्वाहा ओं भूस्वाहा ओं स्वस्वाहा ओं भूर्भुवः स्वाहा अयते नमगस्थाः नमते नमगस्थाः सरस्ते नमगस्थाः देवसविदः प्रासावीः ओं भूः अतिपुरोक्तनिष्ठायामस्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं लाजहोमान्ते स्वरमन्त्रविपर्यातरुणात् प्रयस्तार्थम् अतो देवायति वैष्णवं होष्ये अयतेन मन्यस्वा नमतेन मन्यस्वा सरस्तेन मन्यस्वा देवसविदः प्रसवा ओं मतो देवाहं तनुदा विष्णुचक्रमे पृथिव्या सप्तधां विश्वाहा इदं विष्णुर्चक्रमे त्रयदानदेवदं समूढमस्वागं सरे स्वाहा त्रीणि पदा विचक्रमे विष्णुगोपादाभ्यः ततो धर्मान् धारयन् स्वाहा विष्णोः कर्मान् विश्रेतोः वृतान् वसुषे इन्द्रस्य सखा स्वाहा तद्विष्णोः परमं पदं सदा पश्यन् सूर्यः दिवि वचक्षुरादग् स्वाहा तद्विप्रासो पुण्यवो जार्ध्रवागं दत्सविन्दते विष्णोर्जत्परमं पदग् स्वाहा ओं भू स्वाहा ओं भू स्वाहा ओं स्वस्वाहा ओं भूर्भुवः स्वाहा अयते नमगस्थाः हनुमते नमगस्थाः सरस्ते नमगस्थाः देवदेवताप्रासावीः ओं भूवतिवरोत्तिष्ठायामस्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं कर्मसाफलदत्तं परिष्टातन्त्रं करिष्ये अयते नमन्यस्वा हनुमते नमन्यस्वा सरस्ते नमन्यस्वा देवदेवताप्रसवा यदस्य कर्मणोत्तिरेतमिद्यानेन महाकरम् अग्निस्षष्टातं करोतु स्वाहा अग्नेः षष्ठकृते स्वधावते नाङ्कामानः समुद्रित्रे स्वाहा अग्नेः स्वाहा अग्नेन्नादाय स्वाहा अग्नेनोदये स्वाहा प्रजापते स्वाहा इंद्राय स्वाहा विश्वेभ्यो देवेभ्य स्वाहा सर्वाभ्यो देवताभ्य स्वाहा सर्वत्रैवादिष्टं सर्वत्रैवाडाष्टं देवतमस्मै स्वाहा अग्नेः षष्ठकृते स्वाहा वास्तुपदे नमो वास्तुपदे स्वाहा इन्मात्मनो इन्दाभूदग्नि तत्पुनराः जातवेदाविचर्षणे स्वाहा पुनरग्निश्चक्षरात् पुनेन्द्र बृहस्पतिः पुनर्म्यश्वाजुभं चक्षात्मक्षो स्वाहा इष्टेभ्य स्वाहा वशिष्ठेभ्य स्वाहा बेजन्दृष्टे स्वाहा निष्कृत्यै स्वाहा द्योराध्यै स्वाहा देवीभ्य स्वाहा तनूभ्य स्वाहा वृद्धै स्वाहा समृद्धै स्वाहा सर्वसमृद्धै स्वाहा आश्रावितमत्याश्रावितं षट्कृतमतिनो कञ्चयज्ञे अतिरिक्तं कर्मण क्षीणमग्नः पर्वान् प्रतिनिधि कल्पयन् स्वाहा कृतार्थे देवान् स्वाहा यथो अस्य धीमहि स्वाहा समिधस्य तेजमे देहि स्वाहा यमस्य धीमे त्योर्मे वाय स्वाहा सूर्यस्य धीमे चक्षुर्मे वाय स्वाहा सोमस्य धीमे चित्तमे वाय स्वाहा वायोर्धीमे प्राणान्मे वाय स्वाहा ब्रह्मणाधीमे बुद्धिमे वाय स्वाहा सप्तदे अग्ने समिध सप्तपा सप्त सप्ताम प्रियाणि सप्तहोत्रा सप्तात्वा इंद्रि सप्तयोनिरावृण स्वाहुतेन स्वाहा अग्निर्भुक्तं वेदिर्भुक्तं देवर्भुक्तं पृथिवीभुक्तं ओषधे वनस्पतिगन्धर्वाश्चै भुक्तं अग्निजीर्णं वेदिजीर्णं द्योर्जीर्णं पृथिवीजीर्णं ओषधे वनस्पतिगन्धर्वाश्चै जीर्णं स्वाहा समन्तां हविषाकृतेन समादित्यै वसुभिः सम्मरुद्भिः समिन्द्रेण विश्वेभिर्देवेभिरन्तां दिव्यं नभो गच्छति यत्स्वाहा अग्निस्त्रिपदो वेदस्त्रिपदो द्योस्त्रिपदो पृथिवीस्त्रिपदो ब्रह्माद्यास्त्रिप्यन्ताम् ओषधे वनस्पतिगन्धर्वाश्चैर्यन्तां यदक्षप्रदा महाप्रदामा साक्ष्यमस्तत्रिप्यन्ताम् अयते नमगस्थाः नमते नमगस्थाः सरस्ते नमगस्थाः देवसवितः प्रासाभिः पवित्रमस्य पवित्रं मे भूयात् स्वाहा
पूर्णमसि पूर्णमे भूया स्वाह क्षमा मे चेष्टा प्राचाहन्ति देवार्चमाद्यन्तां दक्षता प्रदीपणयां तदा प्रदीपणया पश्चिमता प्रदीपणया दक्षता विष्णु सदनमसि पश्चिमता विष्णु सदनमसि प्राच्यां विष्णु सदनमसि सर्वाण्यान् समूह्य ग्रन्थिं विसृज्य अद्भिः प्रोक्ष आप्यायन्त्वामिति जुहोति आप्यायन्त्वामापवोषधयो मरुतां प्रशतयश्च दिवं गच्छततो नोरुष्टिमेरे स्वाहा शुद्ध्यन्तां देवसदनं भूतिस्माते लभते नित्यगं सर्वयज्ञकृतं भवेत् अग्निमारुतयोद्भुतिः आदित्यः सोमो नमः त्र्यायुषं जमदग्ने कस्तवस्य त्र्यायुषं प्रद्देवानाः त्र्यायुषं तन्मेऽस्तु त्र्यायुषं दीर्घायुत्वाय बलाय सताय सुतं च वर्षे त्र्यायुषम् दीर्घायुत्वाय बलाय सताय सुतं च वर्षे त्र्यायुषम् आपोहिष्टामयो भूष्टान ऊर्जितादना महेरणाय चक्षे योगसुदमर्वसस्यभाजेतेन उषधीरिव मात्रः तस्मारङ्गमावो शिक्ष्याय जन्मतः आपो जने साजनः यत्तेऽग्ने तेजस्विनाहं तेजस्वी भूयासमित्यग्नि वर्चस्विनाहं वर्चस्वी भूयासमित्यग्नि अरस्तेनाहं अरस्ते भूयासं मयि मेधां मे प्रजां यज्ञतेजो दातु मयि मेधां मयि प्रजां इन्द्रियं ददातु मयि मेधां मयि प्रजां मयि सूर्योद्राजो दातु जोक्षसूर्यन्दृशे युवदगान् मातोर्नवाः जिभ्राजमानशिरसमध्या समार्षपुरोहिताक्षसूर्याय पश्यन् मनसा पुनातु कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वारुद्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यत् सकलं परस्मै श्रीमन्नारायणायेति समर्पयामि ब्रह्मणे नमः सोमाय नमः यथास्थानं यथासुखं प्रवेशयामि अग्निपुरुषाय नमः गुरो भारं निवेदयामि आज्यो भारं निवेदयामि सर्वं श्रीभूनीलासमे श्रीनिवासार्पणमस्तु। ತಿರುಮಲ ಕ್ಷೇತ್ರದ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಪ್ರತಿಯೊಂದು ಘಟ್ಟಗಳನ್ನು ಕೂಡ ತಾವು ವೀಕ್ಷಿಸಿದ್ದೀರಿ. ಕಲಿಯುಗದ ಕಲ್ಪವೃಕ್ಷವಾಗಿ ವಿರಾಜಮಾನರಾಗಿರುವ ಪರಮಾತ್ಮನ ದಿವ್ಯ ಸಾನ್ನಿಧ್ಯದ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವದ ವಾರಣಮಾಯಿರಂ ಎನ್ನುವ ವಿಶೇಷವಾದ ಘಟ್ಟವನ್ನು ವೀಕ್ಷಿಸಲಿಕ್ಕಿದ್ದೀರಿ. ಗೋದಾದೇವಿ ಶ್ರೀವಿಲ್ಲಿಪುತ್ತೂರು ಎನ್ನುವ ಸ್ಥಾನದಲ್ಲಿ ಆವಿರ್ಭವಿಸಿ ಪರಮಾತ್ಮನನ್ನೇ ಸರ್ವಾತ್ಮನ ತನ್ನ ಪತಿಯೆಂದು ಭಾವಿಸಿ ಅದನ್ನು ಸಾಧಿಸಿಕೊಂಡವಳು. ಅವಳ ಬೇಡಿಕೆಯ ಮೇರೆಗೆ ಪರಮಾತ್ಮನೇ ತಾನು ಧರೆಗಿಳಿದು ಬಂದು ಅವಳ ಪಾಣಿಗ್ರಹಣವನ್ನು ಮಾಡಿ ಮತ್ತೆ ಅವಳನ್ನು ವೈಕುಂಠಕ್ಕೆ ಕೊಂಡೊಯ್ಯಬೇಕಾಯಿತು. ಆ ರೀತಿಯಾಗಿ ಸಪರಿವಾರವಾಗಿ ಪರಮಾತ್ಮನು ಬರುವಂತೆ ಮಾಡಿದಂತಹ ಭಕ್ತಿ ಅವಳದ್ದು. ಅವಳ ಭಕ್ತಿಯ ನೈರ್ಮಲ್ಯ ಅಷ್ಟು ವಿಶೇಷವಾದದ್ದು. ಪರಮಾತ್ಮನನ್ನು ಕೂಡ ಕರಗಿಸಬಲ್ಲಂತಹ, ಪರಮಾತ್ಮನನ್ನು ಕೂಡ ಕರೆಸಿಕೊಳ್ಳಬಲ್ಲಂತಹ ಅಂತಹ ವಿಶೇಷವಾದಂತಹ ಸಾಮರ್ಥ್ಯಗಳೊಂದಿಗೆ ಹೊಂದಿ ಶೋಭಿತಳಾಗಿರುವವಳು ಗೋದಾದೇವಿ. ಆ ಗೋದಾದೇವಿ ಪರಮಾತ್ಮನಿಗೆ ನಿತ್ಯವೂ ಮಾಲೆಗಳನ್ನು ಸಮರ್ಪಿಸುವಲ್ಲಿ ಅತ್ಯಂತ ಪ್ರಸಿದ್ಧಿಯನ್ನು ಪಡೆದಿದ್ದಾಳೆ.
ವಿಷ್ಣು ಚಿತ್ತರು, ಗೋದಾದೇವಿಯ ತಂದೆ, ಪರಮಾತ್ಮನ ಸೇವೆಗಾಗಿ ದೀರ್ಘವಾದಂತಹ ಮಾಲೆಗಳನ್ನು ರಚಿಸಿ ಇಡುತ್ತಿದ್ದಂತಹ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಇವಳು ಕೂಡ ರಹಸ್ಯವಾಗಿ ಅವುಗಳನ್ನು ತನ್ನ ಕೊರಳಿನಲ್ಲಿ ಇರಿಸಿಕೊಂಡು ಪರಮಾತ್ಮನ ಜೊತೆಗೆ ಸಂವಾದಗಳನ್ನು ಮಾಡುತ್ತಿದ್ದಳು ಎನ್ನುವುದನ್ನು ಹೇಳಲಾಗಿದೆ. ಆ ರೀತಿಯಾಗಿ ಗೋದಾದೇವಿಯ ಚರಿತ್ರೆ ಅತ್ಯಂತ ಪವಿತ್ರವಾದದ್ದು, ಅತ್ಯಂತ ಶ್ರೇಷ್ಠವಾದದ್ದು. ಆ ಭಕ್ತಿಯ ಪರಾಕಾಷ್ಠೆಯನ್ನು ನಾವು ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಸ್ಮರಿಸಿ ಕೃತಾರ್ಥರಾಗೋಣ. ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆಯ ಹಂತದಲ್ಲಿ ಇದೀಗ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿಯರಿಗೆ ಮಾಲಾ ಸಮರ್ಪಣೆ ಎಂದು ಕರೆಯಲ್ಪಡುವ ಪ್ರಕ್ರಿಯೆಯನ್ನು ನಡೆಸಿಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಈ ಮಹತ್ವಪೂರ್ಣವಾದಂತಹ ಒಂದು ಪ್ರಕ್ರಿಯೆಯನ್ನು ತಾವು ಗಮನಿಸಿದ್ದೀರಿ. ಈ ನಂತರದಲ್ಲಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರಿಗೆ ಮಾಲೆಯನ್ನು ತೊಡಿಸುವಂತಹ ಒಂದು ಸಂದರ್ಭ, ಅದು ಪರಮಾತ್ಮನ ದಿವ್ಯವಾದಂತಹ ಒಂದು ಅನುಗ್ರಹದ ಪ್ರತೀಕವಾದದ್ದು. ವಿವಿಧ ರೀತಿಯ ಪುಷ್ಪಗಳಿಂದ ಅಲಂಕೃತವಾಗಿರುವ ಶ್ರೇಷ್ಠವಾದಂತಹ ಮಾಲಿಕೆ ಇದೀಗ ಮತ್ತೆ ಪರಮಾತ್ಮನ ಕೊರಳನ್ನು ಸೇರುವುದರ ಮೂಲಕ ಸಮಸ್ತ ಜಗತ್ತಿಗೂ ಪರಮಾತ್ಮನು ಮೂಲ. ಯಾವ ಮೂಲದಿಂದ ಜಗತ್ತು ಬಹಿರ್ಗತವಾಗಿವೆಯೋ ಅದೇ ಪರಮಾತ್ಮನಲ್ಲಿ ಈ ಜಗತ್ತು ಲಯವನ್ನು ಕಾಣುತ್ತದೆ. ಎಲ್ಲಿಂದ ಹೊರಟಿದೆಯೋ ಅಲ್ಲಿಗೆ ಸೇರುತ್ತದೆ ಎನ್ನುವ ಸಂದೇಶವನ್ನು ಸಾರಿದೆ. ಮುಂದೆ ನಡೆಯುವಂತಹ ಎಲ್ಲ ಪ್ರಕ್ರಿಯೆಗಳನ್ನು ವೀಕ್ಷಿಸೋಣ. ಅಕ್ಷತಾರೋಪಣೆಯ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಮುಂದೆ ನಡೆಯಲಿಕ್ಕಿದೆ. ಮಂಗಲ ನೀರಾಜನ, ಅಕ್ಷತಾರೋಪಣೆ, ಈ ಎರಡೂ ಪ್ರಕ್ರಿಯೆಗಳನ್ನು ವೀಕ್ಷಿಸಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಧನ್ಯರಾಗೋಣ. ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు. తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు. బిరుదు పెండెము పెట్టే పెండ్లి కూతురు, నెర బిరుదు మగని కంటే పెండ్లి కూతురు. బిరుదు పెండెము పెట్టే పెండ్లి కూతురు, నెర బిరుదు